19 से 27 जनवरी तक आप मन ला 1 बजे से 5 बजे तक। बड़ा सौभाग्य के बात है कि अपन छत्तीसगढ़ के पावन भुइयां में आदरणीय हमर छत्तीसगढ़ के महाराज पंडित युवराज पांडे जी के जौहर शिव महापुराण के आयोजन होवत हे सेजबहार के तीर में लगे हुए खिलोरा गांव में। छत्तीसगढ़ के लोग जिसको पसंद करते हैं ना, जी। तो उन्हीं से कथा होनी चाहिए। आना है संगवारी हो, अउ यहाँ पर जो कार्यकर्ता है अउ जेन कराने वाला है, सब आपके अगोरा करत रही। यहाँ आओ अउ कथा के आनंद उठाओ। कि अतका जान पंडाल लगत हे, जो पहली बार लगत हे मोर अंदाज से, बाकी बड़े-बड़े महाराज मन बर तो लगते रहिथे। हर हर महादेव। हर हर महादेव। बहुत बढ़िया प्रसादी के व्यवस्था है, भंडारा के व्यवस्था है, पार्किंग के व्यवस्था है, अउ मैं सुने हंव बस के घलो आसपास के गांव व्यवस्था रखे होगा। जी जी, 20 से 25 बसें रखे हैं अपने आसपास के गांवों के लिए। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। हो, महाशिवरात्रि आने वाला है अउ एकर पहली भोलेनाथ के अगर कथा सुने बर मिल जाए तो एकर से बेस्ट तो कुछ हो ही नहीं सके। हमन आए हन यहाँ पर सेजबहार के खिलौरा में, जहाँ यहाँ जो कर्ता धर्ता हावे, यहाँ भव्य रूप से होने वाला है महाराज जी के कथा। अउ जो कर्ता धर्ता है, तिकर मन से बात करबो, का का आयोजन कैसे कैसे रूप में रखे गे हे, खाना पीना के व्यवस्था कैसे रखे गे हे। काबर कि अधिकतर ऐसे होथे कि जो बाहर से महाराज आथे, ओकर भाव भगत बहुत होथे, लेकिन पहली बार इसने भव्य रूप से हमर छत्तीसगढ़िया महाराज के स्वागत होने वाला है, भव्य रूप से कथा होने वाला है। त का कुछ है, तेला जानथन। भैया, का कुछ रही नया, तेन ला बताओ एक कनी। ए बखत नवा ऐसे है कि हमर छत्तीसगढ़िया महाराज के कार्यक्रम ला हमन अतेक भव्य रूप से 40-50 गांव के सब्बो माँ मन ह, सियान मन, युवा मन ऐसे भिड़ गए हन कि एला अब एक राष्ट्रीय स्तर में हमन ऐसे चाहथन कि महाराज के जो कथा है और जो यहाँ के बात है, यहाँ के जो संस्कृति है छत्तीसगढ़ के, वो पूरा देश में फैल जाए। महाराज जी के का चीज आप ला सबसे अच्छा लगथे? वो लगथे कि छत्तीसगढ़िया और अपन अपनत्व। अउ ओकर जो पचरा गीत है, इतना फेमस वो हावे, तो लोगन मन हमर छत्तीसगढ़िया वाला मन लगातार हमर नाचे कुल लग जाथन ओखर बर दाई माई मन सब। व्यवस्था के बारे में थोकुन बताहू, व्यवस्था कैसे है तेन? व्यवस्था ऐसे है कि 20-25 एकड़ में मैदान में बराबर करके बनाया जावत है। बहुत ही भव्य पंडाल बनाया जावत है। भोजन की व्यवस्था कम से कम 50 से 60 हजार, 1 लाख आदमी के पर डे बनाया जाही भोजन की व्यवस्था। बस की व्यवस्था भी हमर अग्रवाल जो आयोजक है ओखर द्वारा होवत है। अउ कोई प्रकार के कोई कमी नहीं रहन, इसे पूरा सब आज के 40-50 गांव के लोगन भिड़ गए हैं। बस रही 20 से 25 ठन बस रही, बाकी छोटे गाड़ी रही। शुरू दिन ले चालू होही। शुरू दिन कलश यात्रा रही मुजगहन 19 तारीख के। अच्छा। मुजगहन मंदिर के पास से। हाँ। और वो भव्य रूप से झांकी के माध्यम से माँ शीतला के पावन धरा गांव खिलोरा के शीतला के पूजा करत यहाँ पहुंची भव्य रूप से। और ओमे सब के प्रसादी व्यवस्था भी है और महाराज जी ला वही दिन भव्य स्वागत करबो, जेमे सेजबहार में विशेष स्वागत के व्यवस्था रखे जाथे सेजबहार के वासी मन के द्वारा। ओकर बाद फिर यहाँ आही। भैया, अउ का का है, बतावा। अब का का के बारे में देखे के, आप ला बताए के जरूरत नहीं, आप खुदे देख लो भाई कि अतका जान पंडाल लगत है, जो पहली बार लगत है मोर अंदाज से, बाकी बड़े-बड़े महाराज मन बर तो लगते रहिथे। हाँ। पंडाल के छोड़ एती भोजन की व्यवस्था होवत है। ये जगह आप जैसे देखो, एती आओ, ये है एक बहुत बड़े शिव के मंदिर बनत है। अउ ये बेल के पेड़ है, साक्षात भगवान शिव के, जब महाराज जी के एकदम सामने स्टेज में शिव के बहुत बड़े शिव मंदिर बनत है, पीछे पहाड़ बनही, पहाड़ आप ला दिखत होही, बहुत बड़े पहाड़ बने के तैयारी चलत है, पहाड़ बनत है, हाँ। हाँ, बड़े जान गुफा बनत है, ये शिव के मंदिर बनही, पार्किंग व्यवस्था पीछे रही, भोजन व्यवस्था ये तरफ रही। ये हा पहाड़ बनत है। अउ आप देखो, पार्किंग व्यवस्था, बाजार व्यवस्था, लाइटिंग व्यवस्था, कोई प्रकार की कोई कमी नहीं रखे जात है। ये है छत्तीसगढ़ के इतिहास में ये महाराज जी के लिए अउ हमर मन के लिए, खुद के लिए, छत्तीसगढ़िया मन के लिए ये सबसे बड़े आयोजन होवत है। भैया, ये केदारनाथ के थीम में रही, ऐसे काबर, मतलब कैसे सोच में इसके वैसने थीम में रखन, ऐसे की? ये है आयोजक समिति है, ऐसे करिस कि कुछ नवा करन। हाँ। भगवान शिव के जो बनत है, तो भगवान शिव के जब आराधना में आबो, पूजा में आबो, तो अपन लगत है कि कुछ नया करन और यहाँ के छत्तीसगढ़िया मन ला देखावन कि भगवान शिव हा कैसे हमर मन के बीच में होथे और हम कैसे ओकर आराधना करन। एकर सेती एक विशेष आयोजन की तैयारी चलत है। ये हाँ, पार्किंग रही, कुछ पार्किंग बाहर रही। कितना एकड़ में पार्किंग है? पार्किंग व्यवस्था कम से 15 से 20 एकड़ में। अच्छा। हाँ। अब आप मन ये जो पूरा जो होही, ये कितना एकड़ में होही? ये 25 एकड़ में करीब। लगभग, लगभग। लगभग, लगभग। अच्छा। और प्रसादी की भी पूरा सबो पूरा 9 दिन व्यवस्था है पूरा। पूरा। और एक चीज और विशेष है कि एक प्लेट में खाथन, या कागज वाला पतरी में खाथन, ये वक्त एक नया करथन, हम पत्ता में खाबो। ये में छत्तीसगढ़िया परंपरा के। छत्तीसगढ़, हाँ, वो पत्ता में खाना खाबो, वो पत्ता के फिर से ये नया चीज करे के प्रयास करत हन। भैया, जेन शुरू दिन होही कलश यात्रा, तेमे का कुछ रही? एमे छत्तीसगढ़ी परंपरा ला हमन हा एक विशाल रूप में देखना चाहत हन, जेमे हमर पंथी नृत्य है, अउ राउत नाचा है, और शिव जी के जो कहे जाए तो ओखर जो कथा है, ओला झांकी के रूप में प्रदर्शित करना के प्रयास करत हन। अउ महाराज जी तो ऐसे भी पंथी गीत में, पचरा गीत में तो महारत हासिल है। तो हमर आसपास में वही सब झन में दाई माई मन के एक विशेष आग्रह हवे कि चलो महाराज जी के दर्शन करन, अउ ये सब कथा ल भी सुनन अउ गाना ल भी सुनन के। चार जगह वॉशरूम व्यवस्था है और पानी की व्यवस्था भी सब जगह है, पानी की व्यवस्था, बोर है यहाँ, टैंकर की व्यवस्था है, सब व्यवस्था है। आज के ये कार्यक्रम में पूरा 9 दिन के लिए पूरा छत्तीसगढ़ के सब दाई महतारी मन ला, संगवारी मन ला, सब झन ला झारा झारा नेवता है। यहाँ आप सब आओ, परिवार ला बोलाओ। अब ये वीडियो जो बनत हवे, ये ला भी शेयर करो परिवार में, आना जाना, और सब झन के रुके के व्यवस्था, खाए के व्यवस्था, सारी व्यवस्था ला हमर ये 40-50 गांव के सब युवा मन, महिला मन, ये सब टीम करत हे। और अग्रवाल फैमिली जो कार्यक्रम करावत हे, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद देवत। आप सब ला अग्रवाल फैमिली तरफ से सादर नेवता देवत हन। झारा झारा नेवता। झारा झारा नेवता देवत हन। बोल कालिया, बोल कालिया, बोल कालिया, बोल हर हर महादेव। नमो पार्वती पते हर हर महादेव। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म भव्य रूप से कथा होने वाला हे। अउ कथा ह हावे हमर छत्तीसगढ़ के जाने माने इही माटी के रचे बसे युवराज पांडे जी के, जेला करावत हावे हमर श्रीमान गंगाधर अग्रवाल जी ह। बात करबो उंकर ले, कथा के विचार कइसे आइस अउ का कुछ नया देखे बर मिलही कथा म। जोहार सर। कथा हम अपनी इच्छा से करा रहे हैं और यहाँ कराने का मकसद ये है भाई कि आसपास के गांव लोग सब सुने। छत्तीसगढ़ के लोग जिसको पसंद करते हैं ना, तो उन्हीं से कथा होनी चाहिए। महाराज का। महाराज कथा बहुत बढ़िया करते हैं, मैं तो एक दो बार सुना हूँ। बहुत ही अच्छे सिद्ध पुरुष है और मैं उनको नमन करता हूँ। ये 19 जनवरी से 27 जनवरी तक चलेगी और दोपहर में 1 बजे से चालू होगी। बाकी पूर्ण तो महाराज जी के ऊपर है, कितने बजे करें। जी, जी। 27 तारीख को महाराज जी का ये हवन होगा और प्रवचन होगा और लास्ट में भंडारा होगा। सर, जो दूर दूर से लोग आते हैं, उसके लिए भंडारा डेली रहेगा? डेली भंडारा रहेगा। हम जनता से अपील करते हैं कि ज्यादा से ज्यादा महाराज जी का प्रवचन सुने और यहाँ पानी, खाने पीने की सारी व्यवस्था है और बसों की व्यवस्था भी है। अच्छा, बस जो है वो निशुल्क रहेगा आने जाने के लिए? आने के लिए। जी, कितने बस लगे हैं? 20 बसें। 20 बस लगे हैं आने जाने के लिए। बहुत महाराज के जेन पचरा गीत हे ना संगवारी हो, बहुत फेमस हे, इंटरनेट, यूट्यूब जेमा देख लो, अतना भव्य रूप से होने वाला हे। सर, जो जगह है, यहाँ की जो एरिया है, वो कितना है? अभी तो हमने 7 एकड़ लिया है, बाकी वो जैसे जैसे पब्लिक बढ़ेगी वैसे वैसे बढ़ाते जाएंगे। 19 तारीख को आप मन ला आना है, अपन बोरियरा बिस्तरा पकड़ के यहाँ जम जाना है महाराज के कथा सुने बर। सब झन ला गाड़ा गाड़ा नेवता है, सबो झन ला आना है। यहाँ पे खाए के, रुके के, सबके व्यवस्था के गे भव्य पंडाल है। 50,000 से 1 लाख आदमी के बैठे के, कथा सुने के व्यवस्था के गे। बहुत पार्किंग है, बस भी चलत है निशुल्क। करीब 40 गांव में हमन 20 ठन बस लगाए हन, तेमे सब झन ला आना है। ये पंडाल ह कम से कम 2 से 2.5 एकड़ में पंडाल बनत हे। कम से कम 600 फीट हे एकर लंबाई ह, और चौड़ाई कम से कम 300 फीट, जेमे 1 लाख से 50,000 आदमी बैठे के पूरा व्यवस्था करे गे हे एमे। मंच ह 56 फीट के हे, 50 बाई 56 फीट के हे, ये ह चौड़ा ह ओकर। अउ पीछे में जगन्नाथ भगवान के थीम बनही, अउ बहुत भव्य रूप से रही पीछे के जो थीम रहिथे ह। मोर डिकेन साहू हव, ग्राम परसदा कुम्हारी से हव। त संगवारी हो, पचरा गीत सुनना हे त जल्दी जल्दी आप मन तैयारी कर लो यहाँ कथा सुने बर। कथा जो बोलने वाला हे तेन कोनो दूसर नहीं हे, आप मन ला पता हे, आप मन पूरा देखत रहिथो ओकर फेसबुक म, इंस्टाग्राम म, यूट्यूब म। हमर छत्तीसगढ़िया महाराज हरे युवराज पांडे जी, जेन ह अपन कथा म सुंदर सुंदर हमर छत्तीसगढ़ी गीत मन ला गाथे। पचरा गीत तो ओकर वायरले हे, अउ साथ म छत्तीसगढ़ के संस्कृति, बोली, भाखा सब ला महत्व देथे। अइसन महाराज, छत्तीसगढ़िया महाराज के कथा सुने बर आप मन ला आना हे 19 तारीख से 27 जनवरी। आहू जरूर। मोर नाव संतोष यदु हे, पूर्व सरपंच अउ समाज के अध्यक्ष हूँ, यादव समाज के। अभी आयोजन समिति में अग्रवाल समाज की ओर से वो मन जो सहयोग लेवत हे, महूँ अपन सहयोग देवत हूँ। मैं मनमोहन कुर्रे, ग्राम छछानपैरी से अउ सतनामी समाज उप तहसील प्रक्षेत्र के उपाध्यक्ष हूँ। तो मैं सतनामी समाज से भी आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ, ये कार्यक्रम में अपन साथी, संगी, जहुरिया, रिश्तेदार मन ला लेके अधिक से अधिक संख्या में आहू, काबर के हमर छत्तीसगढ़िया, हमर कथाकार आवत हे, तेकर रसपान करना हे। अब ये छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़मय बनाना हे। धन्यवाद। जय जोहार, जय सतनाम। नाम लीलाधर तिवारी हे, पूर्व जनपद सदस्य हूँ, ये गांव खिलोरा के रहइया हूँ। आज अग्रवाल जी के द्वारा मस्त भव्य हमर शिव महापुराण हमर छत्तीसगढ़िया बाम्हन के तरफ से होवत हे, छत्तीसगढ़िया महाराज होवत हे। हमन छत्तीसगढ़ में महाराज मन ला बाम्हन कथन, त ये हमर छत्तीसगढ़िया परंपरा हे, छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ परंपरा ला हमन आगे बढ़ाए बर ये आज कार्यक्रम ला अग्रवाल जी करात हे। ओकर लिए अग्रवाल जी ला अउ हमर महाराज ला बहुत बहुत धन्यवाद देवत हन, जोन हमर पावन ग्राम खिलोरा में ये कथा होवत हे। ओकर लिए सब झन ला हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि आवा सब झन खिलोरा के पावन भुइयां में भगवान शिव जी के महाकथा होवइया हे, तेमा सब झन ह आमंत्रित हव। नाम शरद कुमार पटेल हे, मैं ग्राम खिलोरा के उप सरपंच हरव। अउ सबसे पहली तो मैं ह श्रीमती पुष्पा देवी अग्रवाल अउ गंगाधर अग्रवाल ला बहुत बहुत दिल से धन्यवाद करत हूँ कि वो इतना बड़ा आयोजन ला कराए बर हमर खिलोरा गांव ला ही चुने हे। काबर कि कुछ पहली सुनई आए रहिस कि सेजबहार में होवइया हे, लेकिन भोलेनाथ के कृपा हे कि हमर खिलोरा गांव में ही एक बहुत बड़ कार्यक्रम होवत हे। त आप सब झन ला झारा झारा हमर गांव तरफ से, हमर पंच सरपंच, हमर पूरा खिलोरा बस्ती से निवेदन हे कि जितना अधिक से अधिक जनसंख्या में हो सके आओ खिलोरा में। यहाँ रुके के, खाए के, पिए के सब चीज के व्यवस्था हे। बहुत बड़ा आयोजन हे, लगभग 25 एकड़ के में मैदान बने हे, तेमा पर्याप्त आदमी आ जाही, 50,000, 1 लाख, और बहुत बड़ा पार्किंग के व्यवस्था हे। तो आप जम्मो छत्तीसगढ़िया वासी मन ला एकदम दिल से आभार हे कि जितना अधिक से अधिक जनसंख्या में हो सके आवा अउ कथा का आनंद लेवा। बहुत सौभाग्य की बात है कि ये अग्रवाल जी हमारे गांव में शिव पुराण के वो कार्यक्रम रखे हे, तो समस्त ग्राम पंचायत और गांव वाला ओकर बहुत आभारी हन कि अतका जाड़ छत्तीसगढ़िया पंडित के कार्यक्रम में आसपास में अभी 25-30 किलोमीटर के अंदर में कोई मेर अभी ये कार्यक्रम नहीं हो छत्तीसगढ़िया पंडित के। ये जो पहली बार है कि ये कार्यक्रम होत हे अभी। नाम शत्रुघ्न टंडन, तीन बार के सरपंच हूँ, ग्राम पंचायत खिलोरा। मैं खेमचंद साहू, नया रायपुर के रहने वाला हूँ। ये जो अभी आयोजक परिवार जो अग्रवाल जी करात हे, ओमे के मैं एक कार्यकर्ता के रूप में काम करत हूँ। और जे दिन से यहाँ शुरुआत होए, वो दिन से मैं लगे हुए हूँ। देखत हूँ यहाँ शिव महापुराण के जो विशाल शिव महापुराण होथे, ये पहली बार जो होथे गुरु जी के कार्यक्रम अतका बड़े रूप में, एकर में सहभागिता हबो और बहुत अच्छा लगत हे। यहाँ आके आथों तो एक लगथे कि यहाँ कुछ विशेष जो होथे ना, वो मन गदगद हो जथे। तो आप सब जतका यूट्यूब ला देखत हबो, ओमन ला सब झन ला झारा झन नेवता हे ग्राम खिलोरा में। अब एक खिलोरा गांव जो है, रायपुर के संतोषी नगर से चालू होथे, तो धमतरी जो रोड जाथन, तेमे सेजबहार के आगे में पड़थे खिलोरा गांव हा। अउ हाँ, मेन रोड में ही है, है ना? आप सब ला झारा झारा नेवता है, आओ, ये पावन कथा के आनंद लो, जतका हो सके आप भर भर के यहाँ उपस्थिति अपन दर्ज कराओ। मैं एक आग्रह करत हूँ कि आज हमन छत्तीसगढ़ में देखथन कि बाहर से पंडित कोई कथा करे ला आथे ना, तो पूरा तन मन धन से पूरा काम धाम छोड़ के आ जाथन। तो मैं यही चाहत हूँ, हमर छत्तीसगढ़िया महाराज के कथा होवत हे, हमर छत्तीसगढ़ वाला मन है, अब तो सबके बहुत बड़ गौरव के बात है, और सबके धान पान मिंजा गे, लुआ गे, अब सब ठेला है ना, तो अपन घर में बैठे से बढ़िया यहीं आके बैठो, 9 दिन के कथा के रसपान करो। काबर कि अपन छत्तीसगढ़िया महाराज है, छत्तीसगढ़ी में कथा सुनाथे, कतना बड़ बात है। और ओकर पचरा गीत ला पूरा भारत देश में प्रसिद्ध है, और पंथी गीत के तो अलग ही दे है, गाथे तो फिर नाचे में मजबूर कर देथे आदमी ला। तो मैं यही कहत हूँ कि बाहरी पंडित से ज्यादा अपन छत्तीसगढ़िया पंडित ला महत्व देवा, काम धाम ला छोड़ के यहाँ आके पूरा रसपान करा। 19 तारीख के ये शिव पुराण के कार्यक्रम होही 27 तारीख तक। 19 से 27 जनवरी तक आप मन ला 1 बजे से 5 बजे तक आना है संगवारी हो। अउ यहाँ पर जो कार्यकर्ता है अउ जिन कराने वाला है, सब आपके अगोरा करत रही। यहाँ आओ अउ कथा के आनंद उठाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।